जो एक रहस्यमयी कहानी है, जो आज ना वो श्याम ने धार काढण लग रहा था, उसका आदमी जिसकी गेला वा ब्याही आई थी, तो वो गंडासा गेला काट दिया था। फिर उसने जो वादा था, वो जलते छड़े के बीच में बैठ गई थी। और उसने फिर एक बात कही थी, भाई, जो माणस सब किसी ने भी उस टाइम पर तो 700 साल पहले तो साची बात होया करन थी है, उसने खुद आग ला दी थी उसकी चिता में, और जब वह जली थी, फिर ये भी इस पर कम से कम भी 3 करोड़ के करीब रुपये लग लिए हैं। 20-25 हजार लोगों का खाना बना पूरा दिन। और जो गांव के लोग आवे हैं इस साइड तै, दो गेट हैं इसके। जय हो दादी सती की। आज आ रहे हम अपनी दादी सती में। घरा ठाली लोटे थे और मौसम एंडी हो रहा था। 5, 5:30 बजे का टाइम है। फिर मैं कहा, भाई चल दादी सती में जाके आऊँगे, चोखे दिन हो गए जाया। और यूँ मेरा लाडू नू बोल्या, मेरे बेबे आला छोरा, मौसी मैं भी चालूंगा। मैं कहा चल भाई। और काम चल रहा है इसमें, और बालक लग रहे हैं एक साइड खेलण। यू है इसका कुछ न्यू व्यू सारी की सारी का। ये बालती तो इसमें काम चल रहा है। ईब तनी कम से कम भी 7 साल हो गए लगातार इसमें काम चलदा आण लग रहा है दादी सती में। और या सती क्यों हुई थी, इसकी 700 साल पुरानी कहानी, रहस्यमयी कहानी है, जो आपने देख न्यू तो बेरा गामा में हर में हुआ है दादी सती, लेकिन यह क्यों सती बनी थी, के कारण था, इसके बारे में बहुत कमा ने बेरा है। और आज मैं उसके बारे में बताऊंगी। जिस टाइम पे या दादी मतलब सती हुई थी ना, उस टाइम की बात बताऊंगी मैं, आज तै 700 साल पुरानी। तो 700 साल पहला अपने जो जाटा के बहू आया करदी ना, वा सरो वाले दिन जुकर एक रात रांगड़ा कर रहा करे थी अपने जाटा की बरात, और अगले दिन अपना घर आया करे थी। और जिस टाइम पे या दादी सती ब्याही आई थी, या म्हारे गांव में ब्याही आई थी, और जुकर ब्याहन तै पहले इसका रांगड़ा की छोरी गेला रोला हो गया था। और वह रांगड़ा की छोरी जुकर एबल रोला हो गया इनका, तो रांगड़ा की छोरी ने कहा था, जिस टाइम पे तू ब्याही आओगी, फिर भी म्हारे आना है तने एक दिन। तो फिर वह घर आया कहना बूंदी डाला रोन लगी थी, एक भाई मेरे तै नूर नू बोली वह छोरी, और मैं उनके घर जाऊंगी कोनी जिस टाइम पे मेरा ब्याह होगा। तो उसके माँ बाप ने कहा कि भाई जब तो आप बालक थी कि भाई चलो नहीं, समझदार हो जाएगी, मान जाएगी, लेकिन उसने अपने दिमाग में यह बात ठान ली थी, भाई मन्ने रांगड़ा का रुकना कोनी। और तो फिर उसका ब्याह हो गया, आ गया टाइम, तो उसका ब्याह हो गया, तो वह जुकर उसने मोड़न लग गए नहीं उसकी गाड़ी, जिस टाइम जिसमें भी वह आई थी, 700 साल पहला क्या में आया करदे, इतना तो देख मन्ने भी नहीं बेरा। जिस टाइम पर वह आई ना, उस टाइम पर उनके रांगड़ा के घर का नहीं मुड़ान लग गए ना, तो वह बोली, मैं उनके घरा नहीं जाऊंगी, मैं सीधी अपने घरा जाऊंगी, या फिर मैं यार वो रहूं नहीं गी। तो फिर उसने बहुत धक्का त्याई करया भी उन्हें, फिर वह मानी कोनी, तो वह घरा ले आए उसने। और घरा ले आके ना वह आए थे एंदे की सा, तो जो ब्यांदड़ था वो छोरा सती का बटेऊ, उसने जो अपना दादा ही लागदा होगा, दादा अपना, तो वो धार काढण लग गया था। और धार काढदे काढदे उन रांगड़ा की गाड़ी आई और एंदे की सा तो मार दिया, गंडासा गेला काट दिया था उसका बटेऊ। तो लोग उसने फूकण लगे, कहे भी, अक भाई तन्ने करया, तेरी गलती की वजह तै। नू बोली, कोई दिक्कत नहीं है, लेकिन इसा करके जाऊंगी भाई, आगे जाटा की बरात रांगड़ा के नहीं रुकेगी। तो आज उस पे जब उसका उन्हें फूकण लगे ना, छड़े के बीच में बैठ गई थी जिंदी, और उसने कहा था, अके भाई आगे मैं थारी रक्षा करूंगी, अगर थामने कदे भी अपनी जाटा की बरात रांगड़ा का नहीं जाओगी, और जो भी मेरी चिता में, उसकी लास्ट इच्छा थी, अगर भाई जो भी मेरी चिता ने अग्नि देवेगा, वो बंदा ना तो किसी औरत का उसने आज ती हाथ लाया हो और ना आगे लावेगा। अगर कोई इतना सच्चा है तो मेरी चिता में आग दे दियो, और नहीं तो मैं अपने आप ही जो भी करना है, मैं आप कर लूँगी। लेकिन ओड़े इतनी जनता में कोई भी बंदा ऐसा नहीं था जो उसने अग्नि दे दे। इतना पवित्र इंसान कोई कोन था, जितने उसने रूल टेके थे और ताकि वो पूरा कर सकें। तो फिर उसने खुद अपनी शक्तियां था, पहला शक्ति होया कर दी, ये जिनोर भी बोल्या कर दे, जिस टाइम पे जंगल में बोला है, कै कै पै पै कर हैं, ये भी बोल्या कर दे उस टाइम पे। तो इतनी शक्ति होया करे थी उसमें। और देखो, ये जो दादी सती की फोटो दिखाई ना, पहला छोटी थी, म्हारे गांव के बीच में थी या सती। फिर इसने कहा कि भाई एक सपने में आ जा कर दी या बोल भी पड़ा कर दी, लाई वह कहना, अक भाई सीधी, अक भाई मन्ने याड़ तै ठाओ, मन्ने गाम की बांस आवे है, मन्ने दूर ऊंचे टीले पे बिठाओगी किते ना किते। फेर या गाम तै बाहर बिठा दी थी। पहले इसका छोटा मंदिर होया करदा, इब यो इतना बड़ा बना दिया है। और लगातार इस पे आज तक का खर्चा 3, 3.5 करोड़ रुपये तो एक साल पहला खर्चा ऐ लिया था। और जो इब आगे आण लग रहा है, इब भी चिणाई लग रही है, और इब 2 महीने ती तो लगातार चलेगी जब तक मेला भरेगा। और बहुत दूर दूर तै इसका मेला लागे है उस दिन कम तै कम भी 20,000 लोगां का खाणा प्रसाद बणा है याड़ै। आदमियां का न्यारा टेंट, लुगाइयां का न्यारा टेंट। सुबेरे कढ़ाई चढ़ा है, रात नै एक दिन पहला और अगले दिन तक ले लो, इतने आदमियां का खाणा बणा है, मतलब 15-20 हजार लोगां का। और जितने म्हारे गाम के अड़ोसी पड़ोसी गाम हैं, 11-12 गाम, हर एक बंदा आवै और दूर दूर तै भी जुकर जिसनै बेरा है, रिश्तेदारी सबकी, म्हारा गाम, जितनी छोरी है म्हारे गाम की, जुकर म्हाम बेबे है, म्हारे घर में 14-15 छोरी आंदी होगी। न्यूए सबके घरां में जितनी छोरी हैं, साली हैं, जीजे हैं, सारे आवे हैं। एक यू पंखा जो दिखण लग रहा है, यू भी 2 लाख रुपया का ले रखा है कम तै कम। जिस टाइम पे दादी सती का मेला लागे है, उसतै एक हफ्ता पहला, इब तो कई कई दिन छोरी पहला ही आण लग जा, या पूरा पूरा एरिया भर जा है। और जुकर गीत गात गावें, ले ले, कीर्तन करें लुगाई, एक हफ्ता पहला शाम नै 1.5-2 घंटा सब कीर्तन करें जमा। और या मैं माटी काढण लग रही हूँ, इसके पीछे को चुगरदी को माटी भी काढणी होवे है। पहले तो म्हाम वा छोटी थी चुगरदी को काढ्या करदे, इब बस इस लकीर पे को काढणी पड़े है। बाकी फिर नू का नू उसने राउंड ना पूरा पार करके ना नूंग को आणा पड़े है। और इसमें जुकर कुश्ती के, कबड्डी, कुश्ती भी होवे है, इनाम भी टेक्या जावे है, बहुत दूर दूर तक बालक खेलण आवे हैं। म्हारे आड़े गाम में तै भी जाया करदे, और बड़े जो कुश्ती के प्लेयर हैं, बहुत दूर दूर तै आया करदे। और देखो आड़े का पीछे का कुछ न्यू व्यू है, पेड़ पौधे जमा बढ़िया लग रहे हैं, या पत्थर बेल का पेड़ा है। और कुश्तियां में 11,000, 51,000, मतलब बड़े बड़े इनाम टेके जावे हैं। छोटे भी बालक खेले हैं और बड़े भी बालक खेले हैं। और जो कोई वीडियो देखे है भाई, अगर आणा चाहे तो इसकी जो इब आगे भादू आवेगा, भादुए की पिड़ुआ ने इसका मेला लग्या करे है और बहुत दूर दूर तक देखण आवे हैं। और बाकी मैं वीडियो में दिखा भी दूंगी आपने। वीडियो तो मैं बनाऊंगी, अगर किसी ने लाइव देखना है तो आके भी देख लियो। और इसकी दादी सती की एक खास बात है भैया, जुकर छोरी छल्ली आवे नी, 1% भी न्यू कोनी भी खर्चा करवावे है। सिर्फ या जो भी चढ़ावा मांगे है छोरियां का, तो सिर्फ ओनली चाहे 10 रुपया प्रसाद ल्याओ, चार दाने चढ़ा दो, बांट दो। और लेकिन जब जेठे बालक हो है ना छोरियां का, छोरा हो या छोरी हो, तो उस टाइम पे या 1.25 मीटर तो धोला कपड़ा और 1.25 किलो गुड़, बस इन दो चीजा का चढ़ावा मांगे है। जेठा बालक हो है जब, म्हारे गाम की जो बहू हैं उनका भी, और जो मतलब छोरी हैं उनका भी, गाम का तो सारे जुगर छोरियां का एक एक बालक का, जेठे बालक का। और इसने जो या चुगरदी को मैंने देखी है अपना वीडियो, या चाटे नहीं जब चुगरदी को, जुगर शुरू शुरू में बहू आवे, मैं गिलैण कर ले इसने चुगरदी को चाट दिया ना, गले में है ना, अगले दिन घरा जावे है, जद इतनी बूंदी डाला गुट के भी जांदा कोनी उन पर कुछ भी, इतना सिस्टम है, इतनी शक्ति है इसमें, वाकई में ये शक्ति है। और फिर जद ये मतलब ओड़े तै मामे आवे, वह बहू उल्टी आवे ना ओड़े तै, तो फिर दोबारा तो धोक लगवाऊं उनकी, फिर मैं गिलैण नहीं करा, फिर ठीक हो जाए दूसरे तीसरे दिन। और सच्ची में हम छोटे छोटे थे ना जिस टाइम पे, उस टाइम पे भी हम डरया करदे ना, ऑटोमेटिक जुकर म्हारे गाम में म्हैस मूस ब्याह दा करे ना, पहला जो खीस होया करे म्हैस का धार काढ़े, तो वह दादी सती में चढ़या करे, दादा खेड़े पे चढ़या करे है। जुगर खीस चढ़ा का करे सब तै पहले, और 10 दिन तई अन्न गेल्या दूध ने नहीं पींदे। जब 10 दिन की म्हैस हो जाए कन्या कुंवारिया ने जमा का, उसके बाद अन्न गेल्या दूध पीण लागे, ना तो नुए सूखा ही दूध पीवे चाहे चाह पीवे, लेकिन अन्न गेल्या नहीं पींदे खांदे। और इसका एरिया आपने सारा का सारा देख लिया है, देखो सारा का सारा एरिया। इब तो घणखरा ही छेप दिया है, पहला पेडे पेडे होया करदे आड़े जी, पहला भी इतना ही लग्या करदा। मम तो जो एक महीना पहला मेले में के पारेगी, मेले में के करेगी, मेले में नू करेंगे, मेले में नू करेंगे। म्हारे तो एक हफ्ता पहला, एक हफ्ता के एक महीना ही पहला चा चढ़ जाया करे कसूता। और गर्मी लागण लगी म्हारा छोरे ने, कसूता आली है रे। देखो सींडे भिंडे म्हारी गेल्या। और एक गेट तो है यू म्हारा गाम में तै जो माणस आवै है, अर एक गेट है रोड के ऊपर जो बाहर तै पब्लिक आवै है। दोखण तो देख सारे आवैं हमारे, जितने 11, 12, 13 जितने भी गाम हो रहे हैं हमारे गाम में तै, सारे के सारे वे तो रोड पे तै आवैं, जैसे गाम में तै आवैं, यो इस गेट में तै आवैं हैं। और यू छोरा हो लिया है तंग, फोटो फाटो भी खिंचवा लिया इसने मामा गेल्या। इब न्यू कह रहा, "मामा घरां चाल।" फिर इनका बीच में फोन आ गया था और मन्नै म्यूट न्यू करके बनानी पड़ी, पाछे तै या बात बतानी पड़ी, क्योंकि आड़ा शोर शराबा घणा था। एक तो पंखे सारों को चुगरदी को चालैं थे, एक बाळक कदे कोई आ जा था, कदे कोई आ जा था, बोलैं थे। फिर इस करके ज्यादा मखा सही साफ सुथरी ढाला, फिर मैं बाद में वॉइस ले दूंगी। तो हमने बना ली थी। और दादी और देखो, बुआ और भी आ रही होंगी, बूढ़ी ठेरी, छुट्टी हो रही है। और देखो पंखा ला रखा है बड़ा, जिस टाइम पे याड़ा खाणा खावां नी, पहले बूंद आया करदी। एक वाकई में या कहानी जरूर है, जिस दिन मेला हुआ ना, उस दिन पक्का बूंद आए करे हैं। तो इब यो सारा का सारा छेप दिया है, ये दादी और बैठी आड़ै, और बड़े बड़े पंखे ला दे, कुकरे रोटी खाओ, कुकरे बनाओ अपना बढ़िया। एक साइड ही आड़ा आदमी खावै, और बूंद नी आवै तो बरांडे में भीतर लुगाई खावै। और देखो बालकां ने पूरे मजे ले रहे हैं, और मौसम भी बढ़िया हो रहा है, बूंदा है का, ज्यां करके ना गर्मी कोनी इतनी। ईब चालां है मामे घरां, और एक बार और देख लेता हम इसका व्यू। बाकी हरे भरे पेड़ पौधे, हरियाली जमा एक नंबर की लागे है। और ईब ऐली थी मैं घरां, और व्लॉग की एंडिंग कोन करी थी, फिर हम सीधे घर आए आगे, क्योंकि वो छोरा रोण लग गया था, गर्मी होगी थी उसने घणी ज्यादा। और आप सबकी भी मनोकामना दादी सती पूरी करै, और वीडियो ने लाइक, शेयर, कमेंट जरूर।